स्कूल संचालक द्वारा कराए जात रहिस मासूम बच्ची ले काम। पूछताछ म संचालक मुकर गइस अउ बच्ची के दस्तावेज भी नइ दिखाइस अउ गलती छिपाए बर मीडिया कर्मी ले भी उलझ गइस। देखव रिपोर्ट। जगदलपुर के एक निजी स्कूल म मासूम बच्ची ले निजी अउ स्कूल के काम स्कूल संचालक द्वारा कराए जात रहिस। महिला बाल विकास अउ श्रम अधिकारी मन प्राप्त शिकायत म संयुक्त रूप ले छापा मार के कार्रवाई करिन। बच्ची ले पूछताछ के दौरान जानकारी पता चलिस के चौथी कक्षा तक पढ़े के बाद पढ़ाई छोड़ देहे रहिस। फिर स्कूल म विगत 3 बछर ले काम करत रहिस। स्कूल के खत्म होए के बाद स्कूल प्रबंधक योगेंद्र साहू द्वारा अपन घर के निजी काम भी करवाए जात रहिस। भैया, आप अपना परिचय बता देंगे और आज की कार्रवाई बता देंगे। मेरा नाम विजय शंकर शर्मा है और मैं महिला बाल विकास में जिला बाल संरक्षण अधिकारी हूँ। भैया, आज क्या हुआ और किस लिए आए थे यहाँ? एक्चुअली हमको एक सूचना प्राप्त हुई थी कि यहाँ पे एक चाइल्ड लेबर से जो है स्कूल में काम कराया जा रहा है, एक बालिका से बाल श्रम कराया जा रहा है। तो सूचना के आधार पे जो है जिला बाल संरक्षण इकाई, श्रम विभाग और काउंसलर के साथ एक टीम बना के जो है यहाँ पे एक रेस्क्यू की कार्रवाई की गई है, जिसमें बालिका को जो है कार्य करते हुए पाया गया है। यहाँ पे झाड़ू लगा रही थी और कचड़े में आग लगाते हुए उसको काम करते हुए पाया गया है। उसके कुछ वीडियो क्लिप्स भी हम लोग बनाए हैं काम करते हुए, और अभी बच्ची का जो है कथन लिया गया है और शिक्षक जो यहाँ पे काम कर रहे हैं उनसे भी बातचीत की गई है। बच्ची के द्वारा बताया गया है कि वो पिछले 2-3 साल से यहाँ काम कर रही है, और इसमें अब हम दोनों के द्वारा, बच्ची की काउंसलर साथ में है, काउंसलिंग कराई जा रही है। काउंसलिंग के बाद जो भी तथ्य सामने निकल के आते हैं कि बालिका कब से यहाँ काम कर रही है, किसके द्वारा काम कराया जा रहा है और बच्ची का क्या पूरा बैकग्राउंड है, उसके आधार पे एक रिपोर्ट तैयार करके जो है वो श्रम विभाग को भेजी जाएगी, जिसमें श्रम विभाग का जो श्रम अधिनियम के तहत और किशोर न्याय अधिनियम के तहत जो आवश्यक कार्रवाई नियोक्ता के विरुद्ध होगी, वो की जाएगी। उक्त छापामार कार्रवाई के दौरान अधिकारी मन ह बच्ची ले करवाए जाए वाला कार्य के मौका म वीडियो घलो बनाए गइस। अधिकारी मन आगू जांच म जुटे हे। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट।